Hello guys, welcome to my channel. तो गाइस, हमने कर ली थी सवेरे सवेरे तैयारी, आटा लगाण लाग रही हूँ मैं। और उरे मैंने ना टी शर्ट और सलवार पहन रखी है। देखो, मैं दिखती हूँ तमने, लेकिन मैं कदे पहर के कैमरा का आगे ना आया करूँ। यो मैंने घर का थोड़ा साफ सुथरा करके ना, मेरे बालक देख, ये देखो, क्रोशिया का तो ऐसा चा चढ़ रहा है। हाँ, वो राम राम करे सारे, तो आप सब मेरे बेटे की राम राम ले लो। और चलो, मेरे फौजी साहब दिखाऊंगी, तो मैं थोड़ी झलक दिखाऊंगी, बस, बस। ये हमारी लारा बैठी है, चार्जर के ऊपर कब्जा करे। अब मैं बनाऊंगी रोटी, क्योंकि दोपहर में रोटियां टाइम हो रहा था। ये आए थे ड्यूटी पर तै, फिर आके लेट गए थे, फिर मैं अपना रोटी बनाने लग गई थी बनाने। मैंने सब्जी बनाई थी तोरी की, और लस्सी और तोरी की सब्जी और रोटी। तो मैंने रोटी राटी खा पी ली थी और फिर मैं करने लगी थी गैस साफ। रोटी खाण खातर तो इब लेके चाले थे सारे जने। मेरा के है, ये सारे जने टोल बना के बैठ जाए हैं। मेरा कैमरा सही कोन लग्या, नहीं मैं ताऊ दिखाऊँ। और हमने एक के मेज के ऊपर नू झुम्मा झूम रहा है, एक के थाली पे। फिर इनका बाज गया जूत, मन्ने कर दिया अपना बंद। फिर मन्ने बनाई दोपहर 3 बजे चाय। आ जाओ जिसने चाय पीनी है तो। मैंने अपनी और फौजी साहब की चाय बनाई थी। लो भाई, पीनी है तो पी लो भाई। अब हो गया था शाम का टाइम, तो मैंने करी थी जोत बत्ती। मंदिर मंदिर साफ करके मैंने अपना जोत बत्ती की तैयारी कर रखी थी, जोत बत्ती करी। कल दुआस था तो मैंने बाबा श्याम जी की प्रसाद भी बांटी थी। तो मैंने जोत बत्ती करके ना फिर मैं अपना आ गई थी सीधी रसोई में। रसोई में आके ना ये कढ़ाई कढ़ूई खाली करके ना ये अपना लाग रही थी मैं अपना रोटी सब्जी का वो करके ना सारा काम। मैंने कर दी साफ सफाई गैस चूल्हा के। अर्थ मैंने बनाना था दलिया, दलिए की रिक्वायरमेंट आ रही थी कि दलिया बनाओ, दलिया बनाने लग गई थी मैं। दलिया रह गया थोड़ा, तो मैंने इतने दाल चढ़ा दी चण्या की, मैं खाली चण्या की दाल डाल दूँ इतना मैं कि मरन जाएगी, इतना आ जाएगा दलिया अपना। दलिया आया इतना, मैं छोटी क्लिप अपनी पौध्या की ले ली। ये देखो मेरे पौधे कितने प्यारे प्यारे हैं। ये रात का टाइम में देखो कितने सोहने लागे हैं। देखो ये सारे मन्ने नीचे ज्यादा बिठा रखे हैं, क्योंकि आंधी आ जाए तो आंधी में एक आधा गमला नीचे पड़ जाएगा। और ये देखो किसा मौसम हो रहा था, आंधी का ही हो रहा था। तो मका कोई नहीं बेरा पटदा, कोई सा कल्ला बाती खा जाए नीचे, तो मन्ने आधी नीचे बिठा के, तीन तो फिर भी गाभरू हैं, धक ले जा। आड़े मैं बताऊँ थी थमने, गर्मी हो रही है रे बहुत जोर की। काम हमने सारा कर लिया था, हम बैठ के थे आराम तै सोफा पे। ये मेरी बेटी लेके आओगी दलिया, तो मैं कहा थम घाल ल्याओ और मेरा भी ल्या के दे दो, मैं भी खा लूँगी। दो घूंट पानी की मार लेते हैं, ज़्यादा बोलती हूँ ना मैं चपर चपर, तो इसीलिए। मैं फिर तो सही उठ गई, मैं अपना फिर पौधा धोरै जा खड़ी हुई। ये मेरे पौधे हैं इसे प्यारे, ये देखो, क्योंकि है ना इनमें थोड़ी सी वा लग रही थी हरी हरियाली सी प्यारी प्यारी। रात के टाइम में ज़्यादा दिखे है हरी हरियाली, है ना। तो आड़ा मैं दोबारा तै अपना थमने वही बात या क्लिप, क्योंकि दो बार लाग रही है, तो आप इन बीच में फिर तो घुमा दिया है। फिर तो पानी की दो घूंट मार ली। कदे का दलिया आए जा तो आ गया रे। अब घालांगे दलिया और मीठा गैल खाया करूँ मैं तो दलिया। मन्ने उस तरह दलिया पसंद कोनी, क्योंकि मैं मीठा के साथ खाया करूँ। और मेरी छोटी छोरी खाया करे नमकीने, वा मीठा घाल ले न और वा घी घाल लिया करे सीधा। जिब घी घाल ले, जिब तो घी वर्गी सै वा। मेरी बेटी ने बड़ली का तो थारा था मीठा, पूरा ही पैकेट घाल लिया। इब खोलांगे नया पैकेट, तो नए पैकेट खातर भी म्हारा जूत बाजा था, कैंची ल्याओ, कैंची ल्याओ, 2 घंटा लगे इनका गलत माथा मारा मन्ने। फिर इन्हें मेरी कैंची ल्या के देंगे, जब मैं पैकेट खोलूँगी, फिर मैं घालूँगी अपना मीठा। ए देखो, बड़ा स्वाद लगेगा। खा पी के ना मैं फिर अपना मॉर्निंग होगी थी भाई, सवेरा सवेरा का टाइम है। ये देखो मेरे पौधे, क्योंकि मैं सवेरे पौधे दिखाया करूँ। देखो मौसम कितना बढ़िया हो रहा है। मेरी छोरी जाओगी स्कूल में। पौधे। पौधे ही पौधे दिखाऊँ मैं, क्योंकि मन्ने हरी हरियाली बहुत अच्छी लगा कर अपने घर में। इब मैं बनाऊँ थी अपनी बेटी का टिप्पन, तो मन्ने मेरी बेटी खातर बनाए थे पराठे, परांठे बनाए थे मैंने तिकोने आले। वा तो घणा तो चाव होया करो उसका है, या तो फिर परांठे बना दो या फिर कुछ पास्ता पुस्ता बना के डाल दो। ये देखो मेरे घर की हालत है, मेरी बेटी देखो तैयार हो रही है, मैं टिफिन तैयार करके आ गई थी। मेरी बेटी तो बोला ना जाया करे इस तै घणा, या बड़े से उठा लाया करे मस्ती। मैं जणू जी लिकड़या पड़या इसका। राम राम की गई थी, मस्ती का तक काट दिया रोग। फिर दिखाऊंगी तमने, फिर देखो हाय हेलो करेगी बस, और कुछ कोनी करै या। ये फिर आओगी। देखो गर्मी में क्या हालत हो रही मेरी। अर या देखो पथवारी मेरी। ए बेटी, हाँ, अब जाएगी मेरी बेटी स्कूल में। मेरी बेटी की स्कूल में रांद कटण आली है। बालक स्कूल में चले जान तो न्यू सोच लो गंगा नहाए हो जावां। फिर मन्नै छोरा न्यू बोला, "मम्मी मेरे खातर बना चूरमा।" मन्नै बनाया चूरमा। चूरमा खा लो। इब हम सारे जने हल्का हाथ चूरमा ले लेंगे। जिसने भी खाणा है तो आप आ जाओ। गर्मी घणी जोर की हो रही है, डिब्बे डाब्बे ऊपर न धरने पड़े हैं ना, बस फिर हालत बुरी हो जा है रसोई में खड़ी खड़ी की। देखो क्या हालत हो रही है मेरी। तो मैं अपना खाऊं थी चूरमा की तैयारी करी थी, हाँ आ जा तो फट देसी मैं खा लूँ मैं भी एक दो गराही। मैं एक दो तीन एक गराही खाया करूँ, दो एक बार अपने बेटा गैल खा ली थी, दो फिर मन्नै अपना हस्बैंड और अपनी बेटी गैल खाई थी। आगे की मन्नै क्लिप बनाई कोनी खाण की। आपने खाणा तो आप आ जाओ सारे जने, मैं आपने सबने बुला देण लाग रही थी, क्योंकि मन्नै अड़ै मेरा टेटवा बंद कर दिया था। मेरा कैमरा, मेरा है ना स्पीकर फोन का चालदा कोनी ज़्यादा, तो मन्नै वो करना पड़ा। देखो घर की हालत, बेटी वा पड़ी सूती, और बेटा तो मेरा नहाया था, मैं आपने दिखा नहीं सकती थी क्योंकि उन्नै शर्ट नहीं पहन रखी थी। वो फिर मन्नै धोवै।